दुनिया दर्द ॾींदई दवा मां कंदो साईं का तकलीफ़ ईंदई दुआ मां कंदो साईं दिल खणी वई छोरी हैदराबादी कलहा गाड़ा जंहिंजा गुलाबी कलहा गाड़ा जंहिंजा गुलाबी। धरती टीवी जो प्रोग्राम है टिपिकल टॉक हिते त अफ़ालत सुधारियो अरकाननि खां निकिरंदा था वञो प्रोग्राम में आया तो कहिड़ो वॾी ॻाल्हि आहे त माण्हू वेह त मुतबर थी वे ख़बर तो पए त केरु माण्हू आयो आहे कि प्रोग्राम में छा भला। 1 2 3 4 ये बात शाबाश मुझे दिल सां खेॾण जो थियो शौक़ हुन जो पुराणो आहे मूंखे दुख ॾे या तकलीफ़ूं पंहिंजे राज़ जो राणो आहे हुनखे नाहे चवण वारो कोई। मुर्की चयाई सिंधी आहीं खिलंदे चयोमांसि हा बिल्कुलु मां सिंधी ई आहियां। चयाई सिंधियुनि जो अदब ऐं इख़लाक़ मूंखे ॾाढो वणंदो आहे। चयोमांसि असां सिंधी सुहिणी सूरत वारो सुहिणो चंड जियां चमके थो फुर्सत में मौला ठाहींदो आहे सुहिणा अहिड़ा झेड़ा थींदा इन सुहिणे ते झेड़ा थींदा इन सुहिणे ते। सुहिणा माण्हू प्यारा माण्हू प्यार बि हज़ार सिंधी माण्हू पधरा लखनि में सुहिणा माण्हू प्यार बि हज़ार। मिठो अंगूर आहे मुंहिंजो जानी हुस्न में ज़ोर आहे मुंहिंजो जानी मिठो अनार आहे मुंहिंजो जानी हुस्न में ज़ोर आहे मुंहिंजो जानी। विसी कॾहिं खुलंदी? बस सोना जॾहिं विस खुलंदी पोइ 1 2 3 खुले विसी त करियूं बिस्मिल्लाह चट मंगणी पज। धरती टीवी जो प्रोग्राम है टिपिकल टॉक हिते त अफ़ालत सुधारियो अरकाननि खां निकिरंदा था वञो प्रोग्राम में आया तो कहिड़ो वॾी ॻाल्हि आहे त माण्हू वेह त मुतबर थी वे ख़बर तो पए त केरु माण्हू आयो आहे कि प्रोग्राम में छा भला। ओ कॾे मिलंदा हुआसीं ओ कॾे मिलंदा हुआसीं ओ रे जानी ओ रे प्यारा ओ रे मां गला ॾिस मौला खे मन गला इमाम खे मन गलाया हिन नंबर ते फोन न कजांइ पर माई जो नंबर आरू मां गलाईंदोमांसि ॻाल्हि आहे सिंधी क़ुरान में बचन जा वास्ता ॾींदोमांसि ॻाल्हाईंदी। घट कर सिंगार सोहणा सियाणो थी सोच कर घट कर सिंगार सोहणा सियाणो थी सोच कर लबड़न खे डाए डाली छो असां मस्त मिलिया आहियो अॼु सिकत सजण लाहियो मस्त मिलिया आहियो अॼु सिकत सजण लाहियो। ॾिसण साईं मूंखे सफ़ा तूं ई थो इन जोड़े में ॾाढो जानी ठही थो तूं अहिड़ा बटे ॿिया बि वॻा सिकेराए तूं अहिड़ा बटे। ॾिसण साईं मूंखे सफ़ा तूं ई थो इन जोड़े में ॾाढो जानी ठही थो तूं अहिड़ा बटे ॿिया बि वॻा सिकेराए तूं अहिड़ा बटे। मुर्की चयाई सिंधी आहीं खिलंदे चयोमांसि हा बिल्कुलु मां सिंधी ई आहियां। चयाई सिंधियुनि जो अदब ऐं इख़लाक़ मूंखे ॾाढो वणंदो आहे। चयोमांसि असां सिंधी